जय मिथिला, हर हर महादेव। तब केहन छियो मिथिला के नर नारी सिया सुकुमारी सब ठीक ठाक यो। अब आइ हम निकल गए छी राज कैंपस ऋषभ चाय पांडा रेस्टोरेंट पर, जत छे क्रिएटर मीटअप। तब हम पहुंच गेली रेस्टोरेंट पर, चल गेली ऋषभ भैया ल सेल्फी ले। के बाद हम देखली सब मेन क्रिएटर आबि गेल। तब एगो जोरदार भीड़ के साथ मीटअप के शुरुआत भ गेल। के बाद सब क्रिएटर अपन अपन स्ट्रगल के बारे में बतावा लागल और हमहू एक हाथ में खड़ा भक सब कुछ सुन रहल छे और अपन ब्लॉगिंग सफर के बारे में सोच रहल छे। के बाद ए जगह पर सबसे मेन काम हुआ लगले, जे के लेल ई मीटअप राखल गेल। आइ अत ऋषभ भैया के द्वारा एकटा मैथिली सॉन्ग लॉन्च भ रहल छै। हम सॉन्ग के लॉन्चिंग भ गेले और सॉन्ग होते सब कोई खुशी से झूमऽ लगले। सब क्रिएटर मिलकर डांस करऽ लगले और रील बनावऽ लगले और ई सब कुछ के एंजॉय लेत हम पहुंच गेली दिग्विजय भैया ल सेल्फी ले ले। तब भैया प्यार से स्माइल देत हमरा सेल्फी द देलक और ते के बाद हम निकल गेली बाहर और इवेंट के समापन भ गेले। ते के बाद हम चले